काजल, का होगे, तेहा ठीक से खाना नइ खाएस? कइसे खातेंव? वो बेचैनी असन लागत रहिस हे। अगर ये हालत में ते बने खाना नइ खाबे, त लइका ऊपर बुरा असर पड़ही। सही कहत हव आप। अच्छा, आप ट्रेन के टिकट करा लेव का? अरे हाँ बाबा, कालीच के कराए हों और दूनों कंफर्म भी हे। 6 दिन कइसे निकल गे, पता ही नइ चलिस ना। हाँ यार, ये 6 दिन कइसे निकल गे, सच में पता ही नइ चलिस। माँ के भी बड़ इच्छा रहिस हे कि सबो झन इकट्ठा होही त पूजा कराबो। देखो, माता जी के फाइनली इच्छा भी पूरा होगे, पूजा भी होगे, अउ अब हम काली के ट्रेन ले घर भी जाथन। मयंक, आजे तो पूजा खतम होए हे, त एक दो दिन बाद के टिकट नइ करा सकत रहेस? अरे यार, एक दो दिन बाद के टिकट कंफर्म नइ मिलतिस, एक हफ्ता बाद के मिलतिस। त एक हफ्ता बाद के करा लेतेस। अरे यार काजल, मैं 10 दिन ले छुट्टी लेके बैठे हों, अउ कतका दिन ऑफिस ले छुट्टी लुहूँ, तिही बता। अच्छा सुन, तोला अगर रुके के मन हे, ते ते अउ रुक, मैं आ जाहूँ बाद में तोला ले बर। त मैं तोर बिना कइसे रहूँ? अच्छा ठीक हे बाबा, चल मोर संग, फेर अभी आराम कर ले, ए हालत में ज्यादा देर जगना ठीक नहीं। चला, चल। मैं प्रेग्नेंट हूँ, बीमार नहीं। डिलीवरी तक तैं मोला समझातेच रहिबे, अइसे लागथे। बिल्कुल मुंह बंद कर, अब चुपचाप सुत। चल, हाँ, सुत। हाँ, सुतत हूँ। चल, गुड नाइट। टिंग टोंग। मिल गे फुर्सत जनाब ला? तोर बर तो फुर्सत ही फुर्सत हे। रहन दे अपन गोलमोल बात ला, अपन करा रख। अरे गोलमोल बात नो हे, तोर दीदी अभी सोए नहीं हे। जब तक वो सुतही नहीं, तब तक तो मोला ओकर पास रहे ल पड़ही ना। का? अभी तक दीदी सुते नहीं हे? रिलैक्स, रिलैक्स, अब सुत गे। चलो, हमन भी सुत जथन। त का आप यहाँ सुते बर आए हो मोर जीजा जी? मोर प्यारी सारी साहिबा, अगर मोला सोना रहतिस, तो उहें नहीं सुत जातेंव तोर दीदी संग? त आप यहाँ काबर आए हो? जाओ, उही दीदी करा सुत जाओ। तोर ले प्यार करे बर। का होगे? एखर से आगू मत बढ़ो जीजू, मोला लागथे हमन ठीक नहीं करत हन। संजू, ते हमेशा यही बोल के मोर मूड खराब कर देथे। चलो जीजू, अभी आप अपन रूम में जाओ। ठीक है यार। सो, फाइनली हम अपन घर पहुँच ही गेन। हाँ यार, पर पता है, मोला तोर यहाँ ज्यादा चिंता होथे। ते अकेला जो हो जाबे। कोन कथे मैं अकेला हूँ? तैं हस ना मोर संग। फेर पता है, माँ के चेहरा देख के ना मोर आए के मन नहीं करत रहिसे। बेचारी कतेक उदास हो गे रहिसे। ओहो, ये इमोशनल ड्रामा। तोला ना मोर हर बात इमोशनल ड्रामा लगथे। का होगे? नाराज हो गेस? होबेच करहूँ, तैं बात ही अइसने करथस। अच्छा ठीक है बाबा, मैं तोला मना लुहूँ। मस्का लगाए बर तो कोई तोर से सीखे। मस्का का होथे बताओं? बता। अरे रे रे, ये का करत हस? काबर, पता नहीं तोला? नहीं। मैं का करना चाहत हूँ? नहीं, अभी नहीं। थोड़किन। थोड़कन, ओके। काजल, जल्दी करो यार, मोला ऑफिस बर लेट होथे, नाश्ता कब ले खतम होगे। आत हँव बाबा, आत हँव, ले। अच्छा सुनो, मैं हा तोहर डायरी, मोबाइल के एक्स्ट्रा बैटरी तोर बैग में डाल दे हँव, ठीक है? अच्छा ठीक है, देख, मैं अभी दिन भर के लिए चल दूहूँ। ते अकेला बोर हो जाबे यार। नहीं होवँव बोर बाबा, घर म अतेक अकन काम रथे, मोर मन लगे रहे। अरे, पहिली के बात कुछ अउ रहिसे। देख, ए पीरियड म तोला ज्यादा काम नहीं करना है, वरना ते थक जाबे यार। अइसन नहीं है, अइसने हालत में अलाल बने ले अच्छा बात नहीं होय, नहीं ते डिलीवरी म प्रॉब्लम होथे। ते तो अइसे बात करत हस जैसे तोला बच्चा पैदा करे के एक्सपीरियंस है। अरे, मैं अइसने नहीं कहत हँव, माँ ह मोला बताए रहिसे। देख, तोला सावधानी रखे ल पड़ी। बेकार के बहाना बना के ते अपन ध्यान नहीं रखबे, अइसन काम बिल्कुल नहीं चली। एक काम करथों, पुष्पा आंटी ला बोल के एक काम वाले बाई के इंतजाम करथों। मयंक, ते अइसने परेशान होवत हस, मैं सब संभाल लुहूँ। श्योर? यस। अउ तैं ह ना, मोर अइसने ही केयर करे कर, मोला बड़ अच्छा लगथे। अउ मोला बिल्कुल अच्छा नइ लगे जब तें मोर बात नइ मानस। बस बस हो गे, अभी ऑफिस जा, तोला लेट नइ होवत हे? अच्छा ठीक हे, एक बात मान मोर, देख, तोला काम वाली बाई नइ रखना हे, मत रख। काबर नइ हमन संजू ला बुला लेथन? तोर टाइम पास भी होही, वो तोर हेल्प भी कर दिही। अउ हाँ, संजू के एग्जाम भी तो खतम हो गे हे। अभी मैं ठीक हूँ, जब मोला लगही त मैं ओला फोन करके बुला लूहूँ। ओके, अभी जा ऑफिस। ठीक हे, अब मैं जाऊँ? नहीं, मत जा, बइठे रह। 10 दिन के छुट्टी त रहिस हे, दू-चार दिन अउ सही। अच्छा ठीक हे बाबा, मैं जात हूँ, तें अपन ध्यान रखबे, ठीक हे? ओके, अउ सुन, ये जूस तें पी लेबे। अरे, पी के जा। मैं जात हूँ, ओके बाय, टेक केयर। हेलो। हेलो संजू। हाय दीदी, how are you? तें कइसे हस बहन? बने हव दीदी। अउ सब ठीक हे घर मा? हाँ, सब बने बने। आप मन के सफर कइसे रहिस दीदी? हाँ, अच्छा रहिस हे सफर, बट मेंहा तुमन ला बड़ मिस करे हव। अच्छा, माँ कहाँ हे? माँ अभी पूजा करत हे। ओ। जीजू कहाँ हे दीदी? वो हा ऑफिस गे हे बेटा। अच्छा सुन, मेंहा तोला कुछु पूछे बर फोन करे रहेंव। हाँ, बोलव ना दीदी। तोर जीजाजी कहत रहिस हे कि का तैं मोर मदद बर कुछ दिन बर इहाँ आ सकथस? आप बुलाहू अउ मैं नइ आहूँ, अइसे कइसे हो सकथे दीदी? का तैं माँ से बात करे हस? मोला लगिस के पहिले मैं तोर ले पूछ लंव, फिर माँ ला बता दूहूँ। कब आना हे बताओ? अभी तो मैं संभाल लूहूँ। अच्छा, तैं ह ना एक हफ्ता बाद आ जाबे, ठीक हे? ओके दीदी, bye, see you, take care. Bye. मैं तो कब ले यही चाहत रहेंव दीदी कि मैं तोर घर आहूँ, अउ आज तैं ह मोला मौका दे ही देस। जीजाजी तो अपन काम कर ही दिस, अब तो मैं तोर घर आतेच हूँ। काजल, तें ठीक तो हस? अरे, आप ऑफिस ले जल्दी आ गे आज? जल्दी आ नइ गे हंव, इनफैक्ट तें ह जल्दी बुला लेस। मतलब? मतलब ये कि तें काम करत करत बेहोश हो गे रेस। वो तो अच्छा होइस कि बगल वाले आंटी ला कुछु काम पड़िस, वो ह तोला संभालिस अउ मोला भी फोन करिस। का अतना सब कुछ हो गे अउ मोला पता भी नइ लगिस? पता कइसे चलतिस, तें बेहोश रहेस। काजल, बात समझे के कोशिश कर यार, हम कोई काम वाली रख लेथन या फिर संजू ला बुला लेथन यार। अगर तोला कुछ हो जातिस त हमर लइका, प्लीज यार, प्लीज समझे के कोशिश कर। ठीक हे, हमन संजू ला बुला लेथन, अउ ओखर संग मैं कंफर्टेबल भी रहूं। हाँ, ये ठीक रही। मैं अभी माँ ला फोन लगात हूँ। हेलो। हाँ बेटा। हाँ माँ, प्रणाम। काजल कइसे? हाँ माँ, अभी तबीयत ठीक हे। अच्छा। माँ, तेहा संजू ला भेज सकथस? हाँ, संजू से बात करा। हाँ, हाँ, बात करा जी। संजू, तोर जीजाजी तोर से बात करना चाहत हे। संजू। हाँ जीजू, बोलो। आए के तैयारी कर ले। मैं हा तो पहिली से तैयारी करके रखे हंव। दीदी ला चक्कर अगर नहीं भी आतिस ना, त मोला पक्का यकीन रहिस कि तैं मोला बुला ही लेतेस। वो तो मैं बुला ही लेतेंव। एक काम कर, आजे के ट्रेन के टिकट कर, मैं आत हंव ना तोला स्टेशन ले बर। पता हे, आप ले बर आहू। ओके, ठीक हे, बाय। ओके, बाय। हाँ, हाँ, ये तो सच हे। तोर आए ले मोर बहुत अकन परेशानी दूर होगे, अउ सबले बड़ी बात कि मोर अकेलापन दूर होगे। मैं तो कब ले आना चाहत रहेंव दीदी, फेर तैं हस कि मोला बुलातेच नइ रहेस। अइसे नइ हे पगली, तैं आ जातेस त घर में माँ अकेला हो जातिस, अउ फेर तोला भी तो बहुत अकन काम रथे। दीदी, काम कुछ दिन बर टाले भी जा सकथे। फेर एला कोन समझाए? सुन ना, काली ऑफिस ले थोकन जल्दी आ जाबे अउ एला घुमाए बर ले जाबे। ओके। दीदी, मैं हा घूमे बर नइ आए हंव, अउ मोला अगर घूमे बर होही ना, त तोला बोले के जरूरत नइ पड़ही। अरे बाप रे, बात करत करत टाइम के पता ही नइ चलिस। मोला भी कुछु बने नइ लगत हे। चल, मैं सुते बर जात हंव, ठीक हे? बाय, गुड नाइट। आ जाबे तेहा। जा, जा, मैं आत हंव। आउच। जीजू, अभी नहीं, प्लीज। शिट। मयंक, कभू कभू ना मोला बहुत अजीब से महसूस होथे। अरे यार, ते बेकार के टेंशन लेथस। ये पीरियड में अइसन होथे। रिलैक्स हो जा, चल, चल सो, सो चुपचाप। चल सो। याहू! ओ जीजू, तैं ह तो मोला डरवा दे रहेस। अरे डर्राथस काबर? मोर अलावा यहाँ कोन होही? दीदी सुत गे? नहीं, जगत हे, संग म लेके आय हंव। तैं भी ना फालतू बात करके समय खराब करथस। बस जीजू, एखर ले आगू मत बढ़ो। संजू, तैं हमेशा मोला रोक देथस। तोर प्रॉब्लम का हे यार? मैं एकर ले आगू नहीं बढ़ना चाहूँ। कम ऑन यार, सब ठीक हे। तोला प्रॉब्लम का हे? प्यार में सब चलथे डार्लिंग। अभी तो मैं इहें हंव ना, अतका जल्दबाजी का हे? थोड़ा सोचे के वक्त दव मोला। ठीक हे, तैं सोच, मैं चलथंव तोर दीदी करा। पूरा मूड ऑफ कर दिस। आखिर संजू ला प्रॉब्लम का हे? हमेशा मोला रोक देथे। मोला ओकर से अकेले में बात करे लगही, पर हमन अकेला कइसे मिलबो? कल काजल ला हॉस्पिटल लेके जात हंव, फिर अकेला मा संजू से मिल के संजू ला कन्विंस कर ही लूँ। अच्छा, हमन ह डॉक्टर करा ले होके आथन, ठीक हे? तैं घर के ध्यान रखबे। ओके, बाय। टेक केयर दीदी। अरे जीजू, तैं? दीदी कहाँ हे? डॉक्टर ह तोर दीदी ला जांच करे बर 2-3 घंटा बर रखे हे। त काजल ह किहिस हे कि जाओ, कुछु काम होही तो करके आ जाहू। त मैं ह सोचेंव कि हमर सारी साहिबा घर में अकेला हे, अउ वो ह बोर होत होही, एकरे सेती मैं। छोड़ो जीजू, का करत हव? छोड़े बर थोड़ी आय हंव। अउ देख, अउ आज तैं मोला कोनो बात बर मना मत करबे। फेर जीजू। का तैं नइ चाहस कि हमर रिश्ता आगे बढ़े? चाहत तो हंव, फेर का करों? कुछु सोच के डर जात हंव। ज्यादा मत सोच, जो होत हे, वो हो जान दे। फेर ये का गलत तो नहीं हे? दुनिया में का हमन पहले व्यक्ति हरन, जेन ये गलत करत हन? जेन हमन करेन का वो सही हे? कम ऑन संजू, जो होइस सब ठीक रिहिस, अउ अगर जे ठीक नहीं भी रिहिस होही ना, इन फ्यूचर हम ओला ठीक कर लेबो, ओके? आखिर तैं ह मोला मना ही लेस। प्यार करे हंव, जबरदस्ती थोड़े ना। अच्छा सुन, अब मैं तोर दीदी ला लेके आत हंव, ओके? अउ सुन, अतेक परेशान मत हो यार, अच्छा से रह अउ मुस्कुरा। तोर दीदी के सामने का ये अइसन मुंह लेके जाबे? चल मुस्कुरा दे, ओके, बाय। स्लो, स्लो, स्लोली। देख, देख, आराम ले। दीदी। देख, आराम से बैठ, मैं तोर मेडिसिन लेके आत हंव, ओके? दीदी, डॉक्टर का बोलिस, सब ठीक हे ना? हाँ, हाँ, सब ठीक हे। दीदी, आप नहा लो, मैं ह आप बर गरम पानी कर दे हंव। अच्छा, ठीक हे। एक काम कर, ए ले पकड़, ए दवाई ले अउ चुपचाप सो जा, ठीक हे? जल्दी खा अउ सो। कड़वा हे। अरे कुछु नहीं होय, चल चल खा। गुड, गुड, ये मोला दे। चल ठीक हे, चल सो जा। चल सो जा। ओके, गुड नाइट। मयंक, मयंक। अतका रात के ये कहाँ चल दिस? मयंक! मयंक, ले बता, यहू ना दरवाजा खुल्ला करके सुत गे। मयंक! काजल, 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 सुन तो। ए, मैं हा का कर डारेंव? अपन हाथ ले अपन दीदी के घर बर्बाद कर डारेंव। शायद ये गलती बर दीदी मोला माफ भी कर दिही, फेर शायद मैं अपन आप ला कभी माफ नहीं कर पाहूँ। फेर मोला अपन ये गलती बर दीदी से जरूर माफी मांगना चाही। फेर शायद दीदी मोला माफ नहीं करही, अउ वह मोला जौन सजा दिही, मोला मंजूर होही। सॉरी दीदी, I am sorry. दीदी, मोला माफ कर दव दीदी, प्लीज दीदी, मोला माफ कर दव। मैं आपके पाँव पड़त हव दीदी, प्लीज मोला माफ कर दव। दीदी, दीदी, दीदी।